हेलो हाय गुड मॉर्निंग। आज सजबाज होइके आमे बाहर जाइथिलु गोटे सुंदर वाटरफॉल देखिया पई। छुट्टी दिन थिबो आ बुलाबुली हबनी एमती कोन केबे हेई पारे। ताहाले एमती किछि रास्ता अतिक्रम करी आमे पहुंची गलु हमर सुंदर डेस्टिनेशन जोटा कि थिला कोरापुट रो गोटे फेमस वाटरफॉल रानीडुडुमा वाटरफॉल। पहाड़ पर्वत घेरा ए जागा देखिबारे तो बहुत सुंदर थिला। आउ दया करी आपण माने मो परी मूर्खामी करंतु। आउ गोटे कथा जीवन रे आपणकर जत्ते दुख कष्ट पीड़ा जंत्रणा थिले भी एई जगह को आसले आपण सब किछि भूली जिवे। सत कहबी एठू तो जीवा पई टोटली भी इच्छा होनतला हेले भी कोन करबा जीवाकू तो पड़िबो। सेथि पई बुलाबुली करिकी आमे सेठू बाहरी गलु। आउ ए जगह को एत्ते सुंदर करी सजाई छि देखिले तो आखि लाखि जिवो। ताहाले पुणी देखाबो नेक्स्ट ब्लॉग रे। टिल देन बाय।